अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। मेकअप पहले नाचे ओइले आज के रात में छौड़ी रे कैसे धइले बाटे तहरा चोली में गमौरी रे कैसे धइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे सटन तनिका भिरी ओ में हाथ से दी खौरी रे कैसे भइले बाटे तहरा जवाना में गमौरी रे कैसे भइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे हाइलो जम के लाइट पतो हर लौकता बालौ जर रे सस्तन तनिका भीड़ी छौड़ी छिट दियो में पाउडर रे ओ हाइलो जम के लाइट पतो हर लौकता बालौ जर रे सस्तन तनिका भीड़ी छौड़ी छिट दियो में पाउडर रे खड़ा देखइबे बाँचे न पइबे आज के रात ते छौरी रे कैसे भइले बाटे तहरा दुनु में गमौरी रे कैसे भइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे संजय सारा के दिहल गाना बजाओ रे हो जाई बाबा लगी जाला ना उठाओ रे ओ सौरभ सवरिया के दिहल गाना बजाओ रे हो जाई बाबा लगी जाला ना उठाओ रे रतन तने सभी गारदी भेस तो पतु अपन कचौरी रे कैसे धइले बाटे तहरा चोली में गमौरी रे कैसे धइले बाटे तहरा निचला में गमौरी रे मेकअप कइले नाचे ओइले आज के रात में छौड़ी रे मेकअप कइले नाचे ओइले आज के रात में छौड़ी रे कैसे भइले बाटे तहरा जवाना में गमौरी रे कैसे भइले बाटे तहरा ढोरी में गमौरी रे।